तेरा तो इस मुंह का चेपी ला दे और के है ना, सुई लेके टाका लगा दे, मेरा तो इसा जी करै सै। हाँ, बस या एक कसर रह रही है। अगर मेरे भी लुगाई होंदी ना, तो सारी पूछै दुख सुख की, रोटी खुआवै टाइम पे, ताता पाणी काढ के देवै, लत्ते धोरी बाद दीवार तो बाट देखे जाऊं मैं। कोई बात नहीं भाभी, ठीक सै, कर ले तू भी। मेरा भाई चल्या गया, नी ना माँ बाबू चले गए, थामी ने क्या सोचनी थी मेरे बारे में, चाहे मरी जाओ सुसरा। ए भगवान, तन्नै तो है ना, उड़ै जाणा था नौटंकी में, पूरा नौटंकीबाज सै। मन्नै क्या की? और के, तो सारे ड्रामे आड़ै रचैगा के नै? भीतर ना आग लाग्गै भाभी, जिब तू मन्नै न्यू रांडा कहै, दुख बहुत हो है। रहण दे। एक आधी बार तो सोच लिया कर मेरे बारे में, मेरे कान सोच रखी है, ठीक है, मैं अपने बारे में सोच लूं, परिवार के बारे में सोच लूं, वा ए भतेरी। तो इसका मतलब मैं परिवार में भी कोनी, मैं न्यारा हूँ। तू न्यारा ए सै, लिया कोई अर घर बसा ले, तेरा क्या ना कोई ताने देवैगा। तड़कै भजा भी ल्यां नै, फिर थाम न्यू कहोगे भजा के ल्या, आड़ै कोनी बड़न द्यां मैं। म्हारै घरां तो मैं बड़न कोनी दूं, ठीक सै, मेरे लेखा भजा के ला, अर चाहे ब्याह के ल्या। ना, मैं तो लवली मैरिज करके ल्याऊंगा। ओहो, लवली मैरिज आला। अब देखिए। तेरे गट्ट्यां तोड़ देगा कोई। आया। हाँ, न्यू किस तरह तोड़ देगा? हाँ, गतू पाजी है मन्नै सपोर्ट में। देख भाभी। मन्नै घर तै कढवा दे तू, इज्जत सै मेरी गाम में किमे। तो पर मैं, अच्छा, तेरा देवर घर रांडा बैठा और तन्नै इज्जत चाहिए। खोपरा खाली करण नै आ जाएगा, जब भी आओगा इस तरह ये बात पाऊंगी। ले भाभी, कोई बात ना, मैं क्या ना अच्छा लागूं था, रांडा आदमी अच्छा थोड़ी लग्या करै घर में। तू जा नै, दिमाग खराब कर दिया। हाय लुगाई, हाय लुगाई, सुसरा तेरा काम करण, धंधा कराने की में परथावा करवा दे इसका। किसे नै भी किमे कह, सारे शरमाओ। मनीता सै बढ़िया कर दूंगा बात। मनीता। हाँ चाचा। ये फूल क्यों तोड़न लाग रही है? कित तोड़े? मन्नै एक भी ना तोड़्या चाचा। अच्छा, कोनी तोड़े के? ना। ठीक सै। अच्छा, मैं न्यू कहूं था, थारे गाम में कोई छोरी कोनी के एकाधी? ना, घणी है चाचा। तो फिर मेरी बात चला दे नै उड़ै। क्यां की? ब्याह की। देख, मैं न तान्या तो रोज के रोज छक लिया हूँ। गाम के है ना, सारे ताना मारै हैं, रांडा राजेश, रांडा राजेश। आए, थमनै शर्म कोनी आवै? कुछ तो दया कर ले मेरे पे, मेरा भी यो बुढ़ापा ना थोड़ा सुख तो कट जाएगा। परे नै हो ले ना चाचा। ओ, ए मनीता, जज्बात में बह गया था मैं, और किते चला गया था। धरती पे रह ले और किते ना जावे। ये और किते भेज दो ना, मैं यह चाहूँ। देख, तेरे आगै हाथ जोड़ूं, कोई सुथरी छोरी हो, 35-40 साल की हो, चाहे कोई आंट कोनी, वा भी चल जाएगी। अपणे दो बाळकां की माँ, वा भी चल जाएगी। शर्म कर ले, शर्म कर ले। वा ब्याही थी, वा तो डटी कोनी, इब तू दूसरी नै डाटेगा। जा ना, अपना काम कर ले। वा तो एक के दिन भी कोनी रुकी, ब्याही गई थी। बस मैं तो लेबल लागणा था भाई, दूसरा ब्याह हो गया इसका, बस यो है, दूसरे पर को आना पड़ेगा। विक्की, ठीक सै क्या बेटा? हाँ, ठीक सूं चाचा, के हो गया? लेकिन मैं तो बढ़िया न्यू कहता, बेटी, फूल फाल ना तोड़िए, ये फूल फाल है ना, कदे तोड़ दे, नीचे गिर दे, अच्छे कोनी। और खुशबू बहुत आवे इनकी, है ना? कसूती बात कर रहा है चाचा, बावली सै या? या दारू पी रखी सै जो फूल तोड़ेगी? बेटा, बावली की बात, मैं के बावली कही सै? कहण लाग रहे, बोड़िया नै कहूं था फूल ना तोड़िए, इनके तोड़ेगी फूल। इनके देख, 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 मैं कहूं था ना, देख। न्यू भी देख लो, खराब तोड़न लाग रही जो। अच्छा, मुरझा गई। अच्छा, मुरझा। फूल मुरझाया करे। क्यों बावला है? समझ में भी नहीं आ। बावला, बात करता करता जमा मैं बढ़ गया है, भूल गया है। अब तो किसे तै बात भी करण लाग रहा, न्यू कह जज्बाती हो गया था बेटा, सेहरा बंधवावै सै, बांध दो उसके सर पे। तो तन्नै जरूरी सै इसके जड़ में खड़ा होणा, अपणा काम कर लिया कर, क्या खड़ी थी अकड़ के। इसा है तो चाचा, और इसी उल्टी बुद्धि का भतीजा। मैं खड़ी थी, को आया था, मैं तो आड़ै इन फूलां नै देखण लाग रही थी। और इतनी देर में पीछे तै आके ना एकदम तो अचाणचक देसी बोल पड़्या, तो के कहूँ, मान ले किमे काम भी होगा। इब एकदम देखते ही बाजे उसनै, रवां तो घर में ए सां। मैं तो कितने न्यू कहंदा कि ताजमहल में खड़ी है, मन्नै बेरा घर में सै। बस तो फिर, तन्नै न्यू भी बेरा, वो मैं बढ़ गया अपना आपे। कहण की उससे जरूरत कोनी पड़ती। देवी जी, मन्नै सब बेरा है, पर आप में तो दिमाग होगा। एक आदमी हो जाए अगर इसा, तो उसके गैल गैल सारे इसे थोड़ी हो जाएंगे। जब तमनै न्यू बेरा है कि वो न्यू करे है, तो उससे दूर रहो ना, क्यां तर उसके धोरै जाओ भाई। मैं कोनी जानदी, मैं न्यू को खुद ही न्यू अरे तो जिस गली न्यू कह तेरी माँ तै बात कर ली और मेरे किते ब्याह करवा दे। फिर मेरे एक जी में भी आओ है, अपणा सारा भांडा छूट जाएगा। कह तो बताऊं, बहुत बढ़िया आइडिया है। बस तेरा आइडिया जब जब तेरे दिमाग में आया करे ना, किमे किमे उल्टे लाग्या करे मेरे। बता, पहले तैयारी कर लूँ। गाम में है ना, एक बुआ है मेरी, और वा घणी तो उम्र की कोनी, 50 एक साल की है। इसनै तो टूक होए जांगे, और टूक तो चल आप ही देवां, इसनै लुगाई मिल जाएगी, क्या दिक्कत है? मेरा भी एक फूफा है, कुंवारा है। रांडे थारे घर में सै, म्हारे कोनी, समझ गया? लग गए, ये मारा ना करते तो कई बार कह लिए। मारा ना करे, फिर? मेरा, मेरी बात सुन, टाइम पर रोटी दे जा, रसोई मां वाली लिकड़ के अपने कमरा में चल जाया कर, ठीक सै? माँ ने रुक्का मार दिया कर, बात खत्म। उसने रोटियां के गैल गैल लुगाई की भी जरूरत सै। तो इब तन्ने बनाऊं के? मैं तेरे है ना कूणिया ही दूंगी। तो फिर उल्टी बात करने लाग रही है। कती भी सुथरी ढाल कोनी बोले। बनाऊं तेरी रेल उरे, हैं? बनाऊं के? माए! तमाशे आई माँ वाली। चाल जा आड़े ते। ए, क्यों शर्म भाज रही है? ना मांग भरे, ना कोनी भरती। हाँ, मार दे। तेरे चाचा के नाम के भर लियो मैं। मैं बनाऊंगा तन्ने ठीक, डट जा। उदास रात वीरान दिल की महफिल है कि रानी कब आएगी तू, आई रुत मस्तानी कब आएगी तू। आ गई, आइए। बेबे, देख, तेरा आशिक बैठा है। घणी बकवास ना करे इंतजार था। ठीक तो कहूँ, तेरा इंतजार करे था। देख। इंतजार था। इसी साहब में दूर रहो ना, कितनी अच्छी बात है। देख, आ लिया पीछे पीछे तेरे। छोड़ा, वैसे हम घबराए तो आइए आपका पागल हो लिया की? इंतजार। पूछ ले एक बार इससे। मैं तो कोनी बोलूं। अरे सुन लो। पलट, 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 तेरा ध्यान किधर? आजा। पूछ ले, पूछ ले इसते के दर्द हो रहे हैं इसके। मैं के पूछूं? इसे आदमी मुंह लगना ठीक कोनी होंदा। जितना दूर रहो ना, उतनी अच्छी बात सै। हाँ भाई, मुंह लागी ना रे। रहेगा क्यों सुन के मानेगा? राम राम। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक सै, हमारा के बिगड़ा था? के बात, मैं किमे कांटा में भरया हूँ? ले तू थामे दूर दूर हटो मेरे देखनी। और ठीक सो? ना, मैं तो ठीक कोन्या। कौन? ना। तो ठीक हो जाओ ना फिर। कुकर हो मैं? म्हारा घरां चालो। कल। अच्छा। तो हम तेरे घरां चालां। नहीं, मैं न्यू कोनी कहंदा। आप तो गलत ले गए उस चीज ने। क्यों, म्हारा घर कोनी? मैं, मोनिका जी, मैं आपने है ना, पसंद करूँ। चल, मैं तो कोनी करती। आ जाए। मोनिका जी, सुनो तो सही। हाँ, बोलो। वो साची बात है। के साची है? जो मैं कहने लग रहा। फिर मेरे कोनी। क्या था? जमीन भी, सारा काम सही, म्हारा घर सब किमे है जी। मोनिका, एक मिनट, मोनिका जी, बात तो सुनो आपने। हाँ, के सुनो? के बात? जब न्यू रूह तोड़ के ना जाओ, समझाओ ना। के पागल आदमी है? साइड हो लो। जो, सुनो तो सही, जो प्यार में पड़ जाए ना, वो पागल ही हो जाए है। के बेबे यो? इसका हो लिया दिमाग खराब, गर्मी में लागा दिमाग चल पड़ा इसका। आजा। हटो, चल, चल बेबे, जल्दी जल्दी यहाँ से। तू तारा, फूट गया दिल बेचारा। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए, जल्दी, जल्दी, मोहब्बत भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मोनिका जी, खड़े गई। छुटवा गया आज फिर पेंडा। नकटा मैं भी हूँ, आज तो लिकड़ गई, तड़के फिर आऊंगी, जान मैं भी कोन द्यूं। चल राजेश, दूध पिलाऊंगी, चल। चोखा, इस आदमी तै पेंडा छुटा, इस बरगा मिल जा ना, कति जी दुखी कर जा। गैल गैल हो लिया था बेबे। लुक का पेंडा छुटा। मैं तो पाछा आणा बंद करूंगी बेबे, मैं तो आऊं कोनी। हाँ, इसे के चक्कर में घूमना छोड़ दे। तो के करां फिर, कद ती लुकांगे नू? बेबे, नू कद तक लुकेंगे? मैं तो नू कहूँ, देखने में भी ठीक ठाक लग रहा है, ठीक ठाक बढ़िया घर का। हाँ कर दे, तन्ने भी सहारा हो जाएगा, तेरी गैल गैल मन्ने भी सहारा हो जाएगा। इस आदमी के ला, इस आदमी का सहारा की जरूरत कोनी। ठीक ठाक होत किमे तो कद देख भी। अर यो काला भूंड पड़ा है। तू नू चाहवे के अब तेरी बेबे मर जा? ना बेबे, पागल सै तू। तो मन्ने रात ने दिख गया तो इसकी आँख आँख चमकेंगी। मैं तो उड़े मर जाऊंगी चक्कर खा के। काले और गोरे तो दो ही रंग होए सै। नू तो देख, तन्ने सुख हो जावेगा, तेरी गैल गैल मन्ने भी हो जावेगा। मन्ने इसा सुख की जरूरत कोनी बेबे, मैं तो अपने नुए ठीक सूं, दोनों बाहणां ना मिल के अपना टाइम पास कर लेंगे। ए बेबे, मैं हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं हम तेरे। इसका तो नाम लिया तो हाजिर हो गया तो। मैं भी जिद्दी हूँ पूरा, जितने हाँ नहीं भरेगी ना, इतने मैं भी पीछा छोड़ूं कोनी। पक्का बेशरम लगा ली इस मामला में। पक्का बेशरम तो सही। तो देख, जो बीच में हो ना, वो मिलाया करे, दूरियां कोनी बनवाया करे। और तू दूरियां ना बनवा, तू हाँ करवा दे ना। मैं कुकर हाँ करवा दूं? बात कर ले इसते ही। बात या मानत कोनी। सुन तो, कह दे, सिफारिश कर दे मेरी। कर देख। मैं कोनी करूँ। सुन तो सही। तुम दोनों तो की दोनों मन्ने क्यों खींचण लाग रहे? सुन तो ले, वो भगवान है ना ऊपर, जिंदगी भर मेरी आत्मा तन्ने आशीष देगी। अगर तन्ने है ना इस यो टूटेड़ा दिल पे अगर मरहम लगवा दी ना, मैं जिंदगी भर एहसानमंद रहूंगा तेरा। पागल नहीं होया कर, चल। मोनिका, मोनिका, क्यां की कमी कोनी छोड़ूं मैं, सब किमे है तेरी खातर। मुंह कुकर पकड़े फिर? देख, तू आप ही तो, आप ही तो है ना अच्छे दोस्त है, दोस्त तो बने सका आप ही। बेबे, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रही, तू ही बात कर ले इससे। मैं खुद करती, चल। मोनिका, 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 कोई ना, आज तन्ने हाँ कोनी भरी, हाँ तो तन्ने भरनी पड़ेगी, क्योंकि मैं भी है ना पक्का जिद्दी खोरा हूँ, तेरे बिना रह मैं भी नहीं सकता। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। किस कदर चोट खाए हुए हैं, आज भी हमने धोए थे कपड़े, आज भी हम नहाए हुए हैं। इश्क में हम तुम्हें क्या बताएं। मोनिका, मोनिका, तू ना तो मन्ने दिन में सुख ते रहण देंदी अर ना रात ने चैन ते सोण देंदी। मन्ने तू ए तू दिखे, जड़ा भी देखूं उसे टाइम तेरा चेहरा दिखे। दादा। अक्कू, आए। आ गया मैं तो, पर ये दोनों क्या खोल के इधर रखी है, गर्म हो जाएगी। इस भीतरला में जो आग लाग रही ना, उसते गर्म कोनी बेटा ये। ओहो। एक या पीऊं, एक बार या पी लूंगा। यार, कितनी पी ली? एक वा गई खाली, तीन भीतर पड़ी कमरा में, दो ये दे, छह हो गई। गरम पीण लाग रहा है और गर्मी में बैठे है। आप ही गर्मी में बैठा है, अपना कोई टेंशन कोनी। म्हारी किस्मत में गर्मी लिख रखी है, तो गर्मी में बैठना है। ना तो तेरी दादी मेरी फीलिंग समझदी, ना तेरा पापा मेरी फीलिंग समझदा। और तेरी माँ ने तो कहूँ है कि बाजी देखे दे रांडा, तो भाई ये चोट सारी आड़े लाग गई। तो दादा, तू मन्ने समझा ना तेरी फीलिंग, मैं समझ ल्यूं। समझ लिया। दादा, मैं के पिया करूं? आज पिए दे। दादे पोते का किसने बैठे? पी, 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 बुडवाइजर है, बुडवाइजर। यार, मेरा बाबू मारे फिर। मैं रे, हाँ, तेरा बाबू की मैं तेरे का नहीं हाथ कर देगा। तेरा कोनी बस की दादा। अच्छा। एक तो मन्ने बता तेरे के टेंशन। ओहो, खाली हो गया। मेरा टेंशन। बेटा, एक चीज बताऊं तुम्हें। तेरा दादा था, वो खुश नहीं था। यो जो ब्याह कोनी करके ल्या, गाम ने इकट्ठा करके ब्याह करके ल्या, वो कोई ब्याह कोनी होंदा। वो आदमी पर साइन करवाए जा हैं कि तेरा इब घुट घुट के मरण का टाइम चालू है। हाँ। ठीक है, न्यू तेरा पापा अर तेरी मम्मी तू तू मैं मैं रहे। न्यू यो श्यामी आला मनफूल कोनी, इसका खुंड बाज्या रहे। न्यू नै चल्या जा रामबीर होर कै, उनका लठ बाज्या रहे। और तो और हितेश तणदा हुआ, जाणै, उनका भी लठ बाज्या रहे 24 घंटे। ये जो इन अंग्रेजी में, हाँ, वो अरेंज मैरिज को के अरेंज में होणी, हाँ, के, वाह। Love marriage. अरे नहीं, वा जो अरेंज मैरिज। हाँ, वा अरेंज मैरिज। या करणा सबतै बड़ा पाप। ना, आदमी खातर दुख। दुख। और बेटा, सबतै बढ़िया रास्ता, बढ़िया बिना खर्चे की चीज। कोर्ट में जावे, इतना बड़ा फर्रा बनवावे, जज साहब थप्पू मार के दे। जी करे इतना राख अर जी करे जी तलाक ले ले। 5 साल तो पहली पहली ले सके तलाक, 5 साल के बाद में नहीं ना, 5 साल तक कोन ले सके तलाक, 5 साल के बाद में ले सके, कदे नहीं सोचता हो। और मेरे तो या बात समझ में आवे है, मैं ना कोर्ट में मैरिज कर ल्यूं, कर द्यूं? कर दे दादा, मन्नै तो तू खुश चाहिए। मेरी खुशी तो बेटा तू ही देख सके, और तो इस घर में कोई भी मन्नै देख के राजी कोनी। ओहो दादा, कै बै कह ली, मैं रहा तू गोली मार सारे। अरे तू है जिद्दे तो मारे हो, नहीं तो इब न बंदूक, नहीं तो गोली सारा बिठा दे। चल्या जा जेल में, कम तै कम यो रांडां का लेबल तो हट जाए। जा इब तो है ना, एक बात बता बेटा, उरै आ जा, उरै आ जा। मैं जाऊं दादा। काम की बात तो रह गई। बता। तैं कॉलेज में जा, छोरी छारी पटाई कदे? न्यू आजकल बालक पटा लें, बात कर लें, छोरी छारी जिद्दे। मैं तो 6 महीने हो गए, एक कै गेल लहर रहा हूँ, उसके पाछे पड़ रहा हूँ। वाए मरी सुसरी भाए कोन देंदी। कदे तो मन्नै काला कह दे, कदे, पर मेरे एक चीज समझ में आ जाए, कृष्ण भगवान भी तो काला ए था, कितनी गोपियां ले हांड्या करता। ठीक बात है दादा। हाँ। बिल्कुल सही कहा, बिल्कुल। मैं कति 100 की 100 बात है तेरी। 100 की 100 बात है ना? माननी। तो मन्नै तरतीब बता दी। बस, आज तै कानून कार्रवाई करनी चालू कर दे। ठीक। अपने आप मुकदमा चल के अपना धोरै आ जा। और आप मुकदमा भी जीत जाए, खारिज भी कर दिया। ठीक है? ठीक है। और इब तक पी लिया आराम से। देख, ये बोतल खाली होगी। सवेरे देख, देखते हैं। टेम भी ना मेरा मन तो भी हो रहा है। मोनिका, ओ my darling. दादी, दादी। आकाश। इब आड़ै क्यां सूते हो? अरे, यो कोई सोण का टाइम है? अरे, यूं ही लेटी थी, बस लाग गई आँख सी। अच्छा। तू कित जा रहा था? मैं तो बाहर ते आया था। अच्छा। बाकी दादी, सूट तो घणा सुथरा लागे है। अरे बेटा, ये तो पुराना सूट सै, पहले का धरया था। लगदा तो कोन दादी पुराना। सिमाया ही था, फिर पाछा पहरया कोन्या। ओहो, ठीक। Our new बता बेटा। सूट सुथरा कोनी, मेरी दादी सुथरी। अच्छा। जब सुथरा। रहन दे तू। अरे बेटा, अपने क्यां की कमी है, भुंडे सूट पहरूं तो तेरी मम्मी न्यू कहण लाग जा, क्यों माँ इसे सूट क्यों पहरया करे? अर तेरा दादा ही मरया सै, बाकी तो मौज सै अपने सब क्यां की। और क्या? न्यू बता, तेरे किमे काम था के? काम छोटा सा था दादी। तो बोल बेटा, छोटा सा काम था तो। थोड़े पैसे चाहिए थे। पैसे? के करेगा, न्यू बता। दादी, करणा तो किमे कोनी, जो मैं कॉलेज में जाऊँ हूँ तो उड़ै किमे खाण का जी कर जाए कई बार, कई बार घूमण फिरण ना चाहिए, सारे बालक लेके जा, मैं फिर मेरे पे है कोनी। कोई बात नहीं बेटा, तेरे पे कोनी तो जरूरत पड़े तो मेरे पे मांग लिया कर। और कितने चाहिए नू बता। मन्नै तो हजार एक चाहिए थे। हजार एक? तेरी मम्मी तै तो ना बताई थी? ना, ना, ना। तेरे पापा ताई? ना, मन्नै किसे आगे जिक्रा ए कोनी करया। फिर ठीक सै, देख तू मेरा लाडला पोता है, पीसे तो दे दूंगी, फिर जिक्रा नहीं करेगा ना, तो मेरे पर भी डांट पड़ेंगी। ना दादी, इसा काम क्यों नहीं करूँगा। हाँ, अर देख बेटा, रुपये तो मैं दे दूंगी, फिर न्यू करिए, तेरे पापा तेरे ते पीसे देवे है ना खर्चण ने, उनमें तै बचा के मेरे उल्टे दे दिए, ना तो तेरा पापा सारा हिसाब मांगेगा। मैं कड़े ते देऊंगी फिर रुपये? ठीक सै दादी, दे दूंगा उल्टे, इब तो दे दे फिर मन्नै। देख बेटा, रुपये बचाणे सीख, इब तू समझदार हो रहा है, बालक कोन्या रह रहा। खुल जाए, बांध देते नहीं थे करडे, मखा पड़ जा कदे। एक दिन पूरी पिलसण बो आई थी राह में। ले, हजार ए सैं, गिण लिए, कदे एक आधा नोट फालतू चल्या गया हो, थोड़े बच गए मेरे तो। अरे, मैं रुपये बचाऊंगा काल तै दादी। यो इसा ए रहूगा सदा ए, मन्नै लागे कोनी बदले। बोलो, बोलो। तेरी शक्ल देख के भी हांसी आवे है। कितनी बै कह ली मन्नै, रिश्ते की बात क्यों ना कर लेता घर ने? मैं तो तैयार हूँ, पर इब चाल चाहे। अच्छा, जब मेरे घर रिश्ते आले आ गए, जद इब नू कहवे इब चाल चाहे। ओहो, तो इतनी भी के तावळ है? इब ना तो तू बूढ़ी होंदी, ना मैं बूढ़ा होंदा। हाँ, इब्बे क्यों करे? जब मेरे बालक तन्नै मामा कहण लाग जांगे ना, जब आइए तू तो हाथ मांगण। देख, ना तो खुद भड़क ले अर ना भड़क मन्नै देवे। टाइम आण पर सारे काम हो जांगे। हाँ, तो वो मार देगा तीर टाइम आण पे। मन्नै तो नू डर लागे, कदे मेरे माथे में गोली ना मार देवे। जो कहूँ ना वो कर ले। कोर्ट में चालो, लव मैरिज करेंगे। कोर्ट में चालो, लव। चाल एक काम कर, पहले तन्नै मेरे घर ते मिला ल्याऊं। घर घर ना जाऊँ, तो मैं सीधी कोर्ट मैरिज करके जाऊंगी घर ने तो। तन्नै घणा तकाजा है। ले, हो गया ब्याह। जे इन फुल्लां तै नू काम चालै ना तो कद की कर लियो, जो काम मन्नै कही ना वो कर ले। मतलब डर लागे है कोर्ट में जांदी होणी? मैं क्यां खातर डरूंगा? फिर मन्नै तो नू समझ में ना आता, आजकल के 10-10 साल के बालकां का चाह चढ़ जा ब्याह करण का। अरे एक थम 20 साल के हो गया, ओह सॉरी, 24 साल का हो गया, अरे ब्याह करण का चाह नहीं चढ़या है। वो 10 साल वाले तो पागल हैं। जमा खून पी रख्या है बुड्ढा ने। कोई ना कोई, मैं इसने किमे ना किमे मिला के दस्तां की गोली देण आली हो रही हूँ। मनीता। माँ। उरे क्यां तै बैठी, के बात होगी? के बात होती है माँ, ये चाचा का पां तले बेरा नी के आ रहा है। के हो गया? मैं तो नू कहूँ सूं, कोई बिहार तै ल्या लियो के, इसकी रांद काट दो, सांस ले लेण दे तो क्यूकरे, ना जमा जीना हराम कर दिया। ये इसा के कर दिया? किमे बात भी बताओगी? न्यू पूछ, होया के कोनी? तेरा पोता ते ही दारू प्यान लग गया वो। हैं? आकाश ताई? और दिन भी बियर प्या रखी थी। फिर तन्नै मेरे ताई कोनी बताई? हाँ भाई, आजा। मेरा चाचा राजेश ने समझा ले। अरे ठीक। और मेरे लिए मौसी मोनिका है ना, उन्हें बार बार टोकै है। हम तो नू सोचां थे ले बुढ़ंगड़ सै, किमे कहवां ना, वो जमा लुचमैन हो गया। भाई। ठीक है भाई उसने। के बताऊं भाभी, शर्म आवै मन्नै। सत्यानाशी सै यो पूरा। फिर तू एक काम कर ले ना, उसका भी तो धणी मर रहा है ना, मन्नै नू सुनी है। फिर चाहो के है? अरे 5 किल्ले हैं उस बुड्ढा के, ब्याह दे, कम से कम आड़े घर में तो सुख शांति तो रह लेगा। दिमाग ठीक सै के भाभी? वो बुढ़ंगड़ इब्बे कोनी टिक रहा, आगे के सल्ला घाल देगा। इब तो चाचा कहूँ हूँ, पाछे मौसा मेरे पे कोनी कही जा। अच्छा, बावळ वाली बात करे, माँ, तावली छुरा ला। काम की बात करण दे। देख, मेरी बात सुन, चाचा ने मौसा कह दिया करे, कोई बड्डी बात कोनी। ये म्हारे घर में देख ले, मेरी माँ मेरा बड्डा ताऊ का ब्याह राखी है, तो इसका मतलब वो मौसा थोड़ी ना बन गया, है तो ताऊ है। तो तू इन्हें चाचा भी कह सके है, मौसा भी कह सके है, दोनों नाते हो जाएंगे। और फिर नू के बोला है, ऊँ भी तेरी मौसी ने कौन ओटेगा? बावळा, 5 किल्ला का मालिक हो जाएगा, वो सोच तू। भाभी, ताई, तम तो कसूते स्याणे हो, मैं तो उलाहणा लेके आया था, तमने अपनी बातों में फंसा लिया मैं। इसने फंसाना कोनी कहते, इन्हें रिश्तेदारी बनाना कहवै है। अर तू नू सोच ठंडा दिमाग तै, 5 किल्ले तेरा नाम आया पाछे, बेशक लात मारी हो, कौन जाणै है इसने? किम्मे करता हांडी जावैगा, क्योंकि कागज हो जांगे अक ब्याह कर राख्या है। Our new new दूसरी लुगाइयां कै पाछै हांड्या करता, पाछै तो सौ इल्जाम लागेंगे। बेरा है ना, के होया करै। अर म्हारा भी पैंडा छूट ज्यागा। ना तो तू न्यू सोच, आकाश सै बराबर का, जै चाहवै तो आकाश का भी नाम करवा सकै है किल्ले, तेरे भाई का भी नाम करवा सकै है, पर इसनै तो चाहिए लुगाई, our yo न्यूए काबू में होगा। ए भाभी, मैं तो जमा सही टाइम पे आया हूँ। थारे चरण धोए एक बार दोनों आके, करम खोल दिए। देख बेटा। लेके तो उलाहणा आया था, भाग जगा दिया थमने तो मेरे। कह्या करै रे, न्यूए किते कोनी किते को रास्ता लिकड़्या करै है। अच्छा, समझा दियो, लेकिन उसने तो वाला बात नहीं करेगा, मैं छो उठण लग जा। अरे, ब्याह होया पाछे चाहे वाला बात करो, अर चाहे उसने सर पर धर के नाचो, आपां ने के मतलब है? बस थमने थारा काम कढवाणा है अर बाद में टाटा बाय बाय। भाभी, तू समझ ना रही, जो और लुगाइयां गली कू खांदा हांडै ना, उसकी कहूँ सूं मैं। अरे तो फिर खाई जागा, किसे के गेल खांदे हांडी जाओ। मैं तो न्यू कहूँ सारा रोला तो माई ने समझा ने, सारा रोला तो किल्लियां का सै। बता। अर बेटा, लालच आली आया पाछै है ना, लगाम घल ज्या माणस कै, वो किन्ने देखण जोगा कोनी रह। तू चिंता ना करे इस बात तै। अर ऊं भी बेरा है, थारे किल्ले जाऊंगी, म्हारे दुख कोनी हो। कोई इसी आगी ना, अर वा किल्ले लेके जांदी रहोगी, तो म्हारे तो सारे का हार्ट अटैक आ जाएगा। हाँ, वो भी अपना तो एक थाली में खाणा है ना। वाए तो, समझे है।